ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्र आज 75वां गणतंत्र दिवस मनावत हे। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह रायपुर म अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जगदलपुर म करिन ध्वजारोहण। केंद्र सरकार ह पद्म पुरस्कार मन के घोषणा करिन। ए बखत छत्तीसगढ़ के तीन झन विभूति मन ला पद्मश्री अलंकरण ले सम्मानित करे जाही अउ छत्तीसगढ़ म होए कथित कोयला अउ शराब घोटाला के मामला म ईडी ह एंटी करप्शन ब्यूरो म दू अलग-अलग एफआईआर दर्ज कराए हे। अब समाचार विस्तार ले। राष्ट्र आज 75वां गणतंत्र दिवस मनावत हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज बिहनिया नई दिल्ली म कर्तव्य पथ म आयोजित समारोह म समग्र राष्ट्र के नेतृत्व करिन। फ्रांस के राष्ट्रपति एमेनुअल मैक्रों गणतंत्र दिवस परेड म मुख्य अतिथि रिहिन। ए बछर विकसित भारत अउ भारत लोकतंत्र के मातृका थीम ऊपर आधारित गणतंत्र दिवस परेड म लगभग 13,000 विशेष अतिथि मन के भागीदारी रिहिन। ये पहल ले समाज के सब्बो वर्ग के लोगन मन ल गणतंत्र दिवस समारोह म भाग लेके अवसर मिले हे अउ ये महान राष्ट्रीय उत्सव म जन भागीदारी ल प्रोत्साहन मिले हे। गणतंत्र दिवस के अवसर म आज नई दिल्ली के कर्तव्य पथ म बस्तर के आदिम जनसंसद विषय ऊपर केंद्रित छत्तीसगढ़ के झांकी प्रस्तुत करे गिस। झांकी केंद्र सरकार के थीम भारत लोकतंत्र जननी ऊपर आधारित रिहिस। बस्तर के आदिम जनसंसद मुरिया दरबार विषय ऊपर बने ए झांकी म जनजाति समाज के सांस्कृतिक सौंदर्य अउ कलाधर्मिता ल दर्शाए गे रिहिस। उहें, बड़े डोंगर के लिमऊ राजा ल घलो मुख्य रूप ले प्रदर्शित करे गिस। झांकी के संग चलत हुए छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन मांदर के थाप अउ बांसुरी के धुन म परब नृत्य के प्रदर्शन करिन। एती छत्तीसगढ़ म घलो गणतंत्र दिवस उत्साह के संग मनाए गिस। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह राजधानी रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म ध्वजारोहण कर परेड के सलामी लीन। राज्यपाल ह प्रदेशवासी मन ल गणतंत्र दिवस के शुभकामना देवत हुए किहिन कि गणतंत्र दिवस जन-जन के अधिकार अउ संवैधानिक मूल्य मन के प्रति अपन आस्था ल मजबूत करे के अवसर आय। ये काम आम जनता के बुनियादी जरूरत मन ल पूरा करत हुए सबो झन ल विकास के साधन सुविधा अउ अवसर दे के ही करे जा सकत हे। राज्यपाल ह भारत ल आजादी देवइया अमर शहीद अउ असंख्य स्वतंत्रता सेनानी मन ल नमन करत हुए किहिन कि उंखर त्याग अउ बलिदान के सेती आजाद देश ल अपन संविधान बनाए के अवसर मिले हे। ओमन किहिन कि हमर संविधान समय के कसौटी ऊपर खरा उतरे हे अउ एक लंबा यात्रा के बाद आज हम अपन गणतंत्र के अमृत महोत्सव के मुकाम म पहुंचे हन। राज्यपाल ह किहिन कि राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अपन व्यक्तित्व अउ कृतित्व ले ये साबित करे हें कि हमर संविधान अउ लोकतंत्र के शक्ति ले साधारण परिवार म जन्मे व्यक्ति ह घलो देश के शीर्षस्थ पद म पहुंच के मां भारती के गौरव ल ब्रह्मांड के हर हिस्सा म पहुंचा सकत हें। राजधानी रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म आयोजित गणतंत्र दिवस के राज्य स्तरीय मुख्य समारोह म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह उत्कृष्ट कार्य करइया पुलिस विभाग के अधिकारी कर्मचारी मन ल सम्मानित करिन। ओमन पुलिस वीरता पदक, विशिष्ट सेवा बर राष्ट्रपति के पुलिस पदक, सराहनीय सेवा बर भारतीय पुलिस पदक अउ गृह रक्षक अउ नागरिक सुरक्षा सेवा पदक ले सम्मानित करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह गणतंत्र दिवस के अवसर म बस्तर जिला मुख्यालय जगदलपुर म ध्वजारोहण कर परेड के सलामी लीन। कार्यक्रम ल संबोधित करत हुए मुख्यमंत्री ह किहिन कि भगवान राम के प्रति अटूट श्रद्धा हमर पहचान आय। हम रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई के अनुसरण करथन। हमर चेतना म एकात्म मानववाद के प्रणेता पंडित दीनदयाल उपाध्याय के दर्शन समाहित हे, जेन ह हमला मानव धर्म के लक्ष्य मन के प्रति जागरूक राखथे। एखर सेती हम एखर रास्ता म हम चलत हुए छत्तीसगढ़ के जन-जन के सपना ला पूरा करबो। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नीति, योजना, कार्यक्रम अउ अभियान मन के सेती पाछू लगभग एक दशक म देश ह सब्बो क्षेत्र म बड़े-बड़े सफलता पाए हे, जेकर सेती जिहां एक डहार हर देशवासी के माथा गर्व ले ऊंचा होए हे, उहें दूसर डहार पूरा दुनिया ह भारत के लोहा मानत हे। कई ठन क्षेत्र म अब भारत विश्व के अगुवई करत हे। गणतंत्र दिवस के अवसर म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव जिला मुख्यालय म झंडा फहराइन। उहें, उप मुख्यमंत्री अरुण साव ह बिलासपुर अउ विजय शर्मा ह दुरूग जिला मुख्यालय म ध्वजारोहण करिन। अइसने पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल ह महासमुंद, आदिम जाति विकास मंत्री रामविचार नेताम ह बलरामपुर रामानुजगंज, खाद्य मंत्री दयालदास बघेल ह बेमेतरा अउ वन मंत्री केदार कश्यप ह नारायणपुर म ध्वजारोहण कर परेड के सलामी लीन। उहें, उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह कोरबा, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह मनेन्द्रगढ़, चिरमिरी भरतपुर, वित्त मंत्री ओपी चौधरी ह रायगढ़, महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह अंबिकापुर अउ राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह बलौदाबाजार भाटापारा जिला म ध्वजारोहण करिन। अइसने प्रदेश के दूसरा जिला मन म क्षेत्रीय सांसद अउ विधायक मन गणतंत्र दिवस समारोह के मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। केंद्र सरकार ह गणतंत्र दिवस के पूर्व संध्या म काली पद्म पुरस्कार मन के घोषणा करिन। ए बखत छत्तीसगढ़ के तीन झन विभूति मन ल पद्मश्री अलंकरण ले सम्मानित करे जाही। एमा रायगढ़ के कथक नर्तक पंडित रामलाल बरेठ, नारायणपुर के वैद्यराज हेमचंद मांझी अउ जशपुर के जागेश्वर यादव शामिल हें। पंडित रामलाल बरेठ ह कला के क्षेत्र म, वैद्यराज हेमचंद मांझी ल चिकित्सा के क्षेत्र म अउ जागेश्वर यादव ल समाज सेवा के क्षेत्र म उंखर उल्लेखनीय सेवा बर पद्मश्री सम्मान प्रदान करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ये उपलब्धि बर तीनों झन विभूति मन ल बधाई दीन। गौरतलब हे कि जागेश्वर यादव ह विशेष पिछड़ा जनजाति बिरहोर अउ पहाड़ी कोरवा के भलाई बर अपन जीवन समर्पित कर दे हें। उहें, हेमचंद मांझी ह ख्याति प्राप्त वैद्य हें। ओमन 15 बछर के आयु ले ही अपन पारंपरिक औषधि ज्ञान ले जरूरतमंद लोगन मन के इलाज करत रिहीन अउ एखर बर बहुत कम पइसा लेवत रिहीन। अइसने कथक के पारंगत नर्तक रामलाल बरेठ ह कला बर अपन जीवन ल समर्पित कर दे हें। छत्तीसगढ़ म पूर्ववर्ती कांग्रेस सरकार म होए कथित कोयला अउ शराब घोटाला के मामला म प्रवर्तन निदेशालय, ईडी ह एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी म दू अलग-अलग एफआईआर दर्ज कराए हे। एमा तत्कालीन कांग्रेस सरकार अउ प्रशासन ले जुड़े 100 ले जादा लोगन मन के नाम शामिल हे। एमा शराब घोटाला के मामला म पूर्व आबकारी मंत्री कवासी लखमा, पूर्व आईएएस अधिकारी अनिल टुटेजा, ओखर बेटा यश टुटेजा, कारोबारी अनवर ढेबर अउ विजय भाटिया के संग 12 ले जादा आबकारी अधिकारी मन के नाम घलो शामिल हे। उहें, कोयला घोटाला के मामला म निलंबित आईएएस अधिकारी रानू साहू, समीर विश्नोई, पूर्व आईएएस अधिकारी विवेक ढांड, सौम्या चौरसिया, कारोबारी सुनील अग्रवाल, सूर्यकांत तिवारी, विनोद तिवारी, पूर्व मंत्री अमरजीत भगत, पूर्व विधायक शिशुपाल सोरी, बृहस्पत सिंह अउ भिलाई विधायक देवेंद्र यादव समेत 71 लोगन मन ल आरोपी बनाए गे हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत छत्तीसगढ़ ले पद्मश्री सम्मान बर चुने गे समाजसेवी जागेश्वर यादव, पारंपरिक चिकित्सक वैद्यराज हेमचंद मांझी अउ कथक नर्तक पंडित रामलाल बरेठ ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 27 जनवरी के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संगरा रिले करही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। राष्ट्र आज 75वां गणतंत्र दिवस मनावत हे। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह रायपुर म अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जगदलपुर म करिन ध्वजारोहण। केंद्र सरकार ह पद्म पुरस्कार मन के घोषणा करिन। ए बखत छत्तीसगढ़ के तीन झन विभूति मन ल पद्मश्री अलंकरण ले सम्मानित करे जाही। अउ छत्तीसगढ़ म होए कथित कोयला अउ शराब घोटाला के मामला म ईडी ह एंटी करप्शन ब्यूरो म दू अलग-अलग एफआईआर दर्ज कराए हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।